सा जलाल चांडियो सिंध जो उहो यगानो रागी आहे जंहिंखे हुनजा चाहींदड़ु अॼु ताईं बि विसारे न आहिनि सघिया ऐं अॼु बि संदसि हज़ारे चाहींदड़ खेसि यादि कंदा आहिनि जलाल चांडियो जेको पंहिंजे बहितरीनु अख़लाक सुठी तबियत ऐं ॻाइण जे निराले अंदाज़ सबबि सिंध तोड़े ॿियनि सूबनि जे माण्हुनि जी दिलनि में थोरे अरसे में वॾी जाइ ठाहे वरिती हुई जंहिं करे खेसि इज़त ऐं मान जी निगाह सां ॾिठो वेंदो हो जलाल चांडियो जंहिं फुल शहरु ऐं मिसर जी वाह जे ॻोठु ख़बर वॻण में हिकु पोरियत ॻोठाणे फ़क़ीर फैज़ मोहम्मद चांडीअ जे कखाणियुनि घरनि में जनमु वरितो संदसि अखि खोलण खां पोइ जलाल चांडियो अञां पंधु करण जहिड़ो मसु थियो हो त संदसि वालद खेसि पढ़ाइणु बदिरां झंग में बकरियूं चाढ़ण लाइ जेका उमिरि पढ़ण जी हुई ऐं हिकु जडनि सां रांदि खेॾण जी हूंदी हुई उन वक़्तु जलाल चांडियो ईअं पंहिंजूं ॿकिरियूं ॻोठु ख़बर वॻण ऐं उनजे आस पास चाढ़ींदो हो ऐं झंग में हिकु जडनि खे उते वेही कलाम ॿुधाईंदो हो जेके खेसि हमेशह इहो चवंदा हुआ त जलाल तूं हिकु ॾींहुं सिंध जो वॾो फ़नकारु थी उ ऐं संदसि अमर बि खेसि रोज़ानो राति जो ॻाइणु वक़्तु दुआऊं ॾींदी चवंदी हुई जलाल को वक़्तु ईंदो माण्हू ऐं पैसा तुंहिंजे पोयां ढोड़ंदा अमर जी उन दुआ ऐं दोस्तनि जी दुआउनि हुन ॾींहुं खे उभारियो ऐं जलाल चांडीअ जे भाॻु कर खंयो संदसि ॻोठ जे भरिसां सैद इमामली शाह पादशाह जी, जी जा दरगाह दा। जाण ते हर साल लॻंदड़ मेले में जलाल पंहिंजे पंहिंजनि हिकु जॾनि यारनि सां गॾु मेलो घुमण लाइ आयो जिते समूरनि दोस्तनि जे मेड़ मिंथनि ते राज़ी थी जलाल पहिरियों दफ़ो साज़नि ते मेले में कलाम चया जंहिंजो मुनफरिद अंदाज़ ॾिसी ऐं आवाज़ु ॿुधी जंहिंखे ॿुधण जे, जे लाइ मेले समूरनि होटलनि ते वेठल माण्हू उते अची गॾु थिया उन होटल ते जमा थिया जिते जलाल चंडो कलाम ॻाई रहियो उन दौरान घोटगी ज़िले से वास्तव रखद नकारगुलहर जलाल चांडी के शागिद बणाए संदस बाँ में गानों बदो है उन सिंध की कुंड कुर्छ वाण बस्ती गोठ शहर झर झंग में जलाल चांडी के राग की धूम मची वही यो जमानो सिंध में मान खरे सफ़र कर वक्त डाइवर नूरजहान इनायत हुसैन भट्टी अत न्याजी को राग बुधाई हुआ पर जंहिं ॾींहुं का जलाल चांडीअ पंहिंजे आवाज़ ऐं निराले अंदाज़ सां राग जी दुनिया में मज़बूती सां पेर पातो त बस बसनि ट्रेक्टरनि ट्रालियुनि ऐं में ॿुधजणु रागी उतां तड़िजी निकिता ऐं इन्हनि फ़नकारनि जी ते जलाल चांडीअ जा कलाम ॿुधजणु लॻा जलाल चांडियो अणपढ़ियल ऐं जो सादो ऐं सचो माण्हू हूंदो इहो ई सबबु हो जो हुन वटि मुनाफ़िक़त वारी सोच न हूंदी हुई पर संदसि मुशाहिदो मुताले खां बि इन करे वधीक हो जो हज़ारे कलाम जलाल चांडीअ खे यादि हूंदा हुआ जॾहिं त जलाल चांडीअ जी सखावत जा वाक़िया बि आम जाम आहिनि हुन केतिरनि ई मिसकिन माण्हुनि खे पंहिंजे वथाण तां खीरु पीअण लाइ सुठियूं मेंहूं खोले ॾिनियूं ऐं मिसकिन ग़रीब बेपोच नियाणियुनि ऐं नौजवाननि खे शादी कराइण लाइ संदसि माइटनि जी माली मदद करे पंहिंजो किरदारु ठाहियो जॾहिं जलाल चांडीअ जे ॻाइण वारो उरूज जो वक़्तु हो त उन वक़्ति हुनजे आसपासि घुमंदड़ उहे मफ़ाद परस कुझु फ़र्दु ऐं केस्ट कंपनियुनि जा मालिक जेके चवंदा हुआ त जलाल चांडीअ खां सवाइ हुननि मानी बि नथी वणे उन खां सवाइ कंहिंखे सुञाणनि बि पर जॾहिं जलाल चांडीअ जे वफात थी तो उ सब नामनियाद कंपनी वा मालिक परे भजी गए जलाल के सुन भी को जे माइटन की मिटन की औलाद की सार भी न लथाऊं उन मुनाफिकत वाली लिकल चेहरे के उन वक्त निर्वहार कर जलाल चांडियो नौश्रे फिरोज के गोठ छल वाडीन में सैयद छतल शाह इहो मेलो लॻाईंदो हुओ जेको काफ़ी सालनि ताईं जारी रहियो जलाल चांडियो सिंध पंजाब ख़ैबर पख़्तू हुआ बलोचास बलोचिस्तान मल पहलवाननि खे भलो सुठा मेंहूं पोसकी जा वॻा पटका ऐं ॾह खां हज़ार ताईं रोक इनाम पिणु ॾींदो हुओ हिन मेले में भला ऊट घोड़ा डांद आणींदड़ शौक़ीननि खे बि दिलि खोले ईनाम ॾिना वेंदा मेलो जलाल चांडियो शुरू कयो हो उहो जलाल चांडीअ जी ज़िंदगी ताईं हलंदो रहियो जलाल चांडीअ जो आवाज़ु हर जंग गूंजंदो रहियो हिन वक़्तु ताईं जलाल चांडीअ जा, जा हज़ारे चाहींदड़ जिन में अक्सर ट्रेक्टर ड्राइवरनि ट्रक डाइवरनि तोड़े ॿारड़ी जे होटलनि ते वेहंदड़ माण्हू आम माण्हुनि जी आहे उहे अॼु बि जलाल चांडीअ जा कलाम वॾे आवाज़ में ॿुधंदा रहनि था ऐं राति जे वक़्तु जॾहिं जलाल चांडीअ जे आवाज़ में जॾहिं में डाइवर ॿिन में हर काईंदे राणो वॼाईंदा आहिनि त संदसि आवाज़ थधिड़ी राति में एॾो त सूर ॾींदो आहे जो सींह जी परवाह करणु बिना माण्हू घरनि खां ॿाहिरि निकिरण ते मजबूर थी वेंदा आहिनि जलाल चांडीअ जो सिंध जी सकाफ़त टोपी पाइणु वॾा ऐं वेकरा कपिड़ा पाइणु समेत मुंहुं ते वॾा शेपरवार शेपर अनोखो अंदाज़ जेके अॼु सिंधी सिंध जो बाराड़ी से तालुक र तब को तबको जारी रखियो पो अचे जलाल चांडो जडे यूरोप के चे कुछ मुल्क में पंजे फन ज मुजाह हो हो। तो होता नौजवान छोकरियन ए छोकरन जलाल चांडी के गायण अंदाज से गड यखतारू चपड़ी वजायण वे अंदाज ए टोपी पायण अंदाज के तमाम घण पसंद हो, हो। सिंध जे हिन भलोड़ फ़नकार खे पंहिंजी ज़िंदगीअ में भलियूं मेहूं भला घोड़ा भला कुकड़ टेॾियूं ॿकरियूं वॾे क़द जा कुता पालण जो बि घणो शौक़ु हूंदो हुओ जेके अॼु बि संदसि फुल शहर में संदसि औताक ते बीठल आहिनि जलाल यारनि जो यार ग़रीब मिसकिननि जो बि हूंदो अगरि को दोस्त यार वरी दो को बि संदसि चाहींदड़ संदसि ओताक ते ईंदो हो त संदसि दिलि बाग़ बहार थी पवंदी हुई ऐं हू खेसि गल लाइ संदसि हथु चुमे आदर भाव कंदो हो संदसि वटां कॾहिं बि को सवाल ई ख़ाली न मोटियो हो जलाल जी ज़िंदगी तोड़े उन जी फोतगी खां पोइ जलाल जा खोड़ सारा शागिर्द ज़ाहिरु थिया जंहिंमें जलाल जोगी नंढो जलाल पितड़ो जलाल गरम जलाल सफ़ा जलाल जड़ा जलाल की कॉपी करशिश कई पर उन कामयाबी हासिल न थी जलाल चाडी के हासिल थी जलाल चांडे बिछड़ का जलाल चांडे जो खाल को अज तर नए सको अज उस्ता जलाल चांडे जहा पुट दिलबर जलाल चांडो कलंदरभ जलाल चांडो और उस्ताद जलाल चाँडे पोटो जूनियर जलाल चाडियो प पंहिंजे जेको आहे पीउ जो फन जारी रखियो पिया अचनि ऐं उस जलाल चांडे जे नक्श क़दम ते हलनि पिया असांजी दुआ आहे त अलाह पाक आहिनि कामयाबी नसीबु फरमाए हामीन दोस्तो मां उमेद थो कयां त हीअ जेका डॉक्यूमेंट्री तव्हांखे तमामु घणी पसंदि आई हूंदी जे असांजी इहा वीडियो जेका तव्हांखे वणी हुजे या पसंदि आई हुजे त असांजी चैनल खे लाइक कजो कॉमेंट कजो ऐं सब्सक्राइब कयो ऐं पंहिंजे दोस्तनि खे शेयर बि कंदा कयो ऐं जॾहिं बि सब्सक्राइब कयो त घंटी जे बटण खे ज़रूरु दॿाईंदा कयो जीअं तव्हांखे असांजे जी नईं वीडियो जी जेका नोटिफिकेशन मैल सां मिले ऐं वरी असांजे वीडियो ते अची करे हुते ॾिसो लुत्फ अंदो थी सघो दोस्तो ई वीडियो जेको नायाबु नायाबु असां ठाहे रहिया आहियूं ऐं उमेदु त सलामत रहंदो Allah Hafiz